यस्य स्मरणमात्रेण नाम भक्ति प्रजायते तं नमामि यदि श्रेष्ठं भूतेन्द्रं जगतां गुरुम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रामेति रमो रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने मङ्गलं भगवान् विष्णुः मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलं वेदवेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलं विश्वामित्रान्धरङ्गाय मिथिलानगरीपतेः भाग्यानां परिपाकाय भव्यरूपाय मङ्गलम् पितृभक्ताय सततं भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् त्यक्तसाकेतवासाय चित्रकूटविहारिणे सेव्याय सर्वयमिनां तिरोधात्ताय मङ्गलम् सौमित्रिणा च जानक्या सापपाणासितारिणा संसेव्याय सदा भक्त्या जानुजायास्तु मङ्गलम् दण्डकारण्यवासाय खण्डितामरसत्रवे कृत्रराजाय भक्ताय मुक्तिदायास्तु मङ्गलम् सादरं सबरेतत्त फलमूलाभिलाक्षिणे सौलभ्यपरिपूर्णाय सत्त्वोत्युक्ताय मङ्गलम् हनुमत्समवेदाय हरिसाभीष्टदायिने वालिप्रथमनायास्तु महाधीराय मङ्गलम् श्रीमते रघुवीराय सेतुलङ्घितसिन्धवे जितराक्षसराजाय रणधीराय मङ्गलम् आसात्यनगरीं दिव्याम् अभिषिक्ताय सीतया राजातिराजराजाय रामभद्राय मङ्गलम् विभीषणकृते प्रीत्या विश्वाभीष्टप्रदायिने जानकी प्राणनाथाय सदा रामाय मङ्गलम् जानकी प्राणनाथाय सदा रामाय मङ्गलम् जानकी प्राणनाथाय सदा रामाय मङ्गलम् श्रीरामं त्रिजगद्गुरुं सुरवरं सीतामनोनायकं श्यामाङ्गं शशिकोटिपूर्णवदनं सञ्चत्कलाकौस्तुभं सौम्यं सत्यगुणोत्तमं सुसरयुधीरे वसन्तं प्रभुं त्राधारं सकलार्थसिद्धिसहितं वन्दे रघूनां पतिम् श्रीराघवं दशरथात्मजमप्रमेयं सीतापतिं रघुवरान्वयरत्नदीपम् आजानुबाहुमरविन्ददलायदाक्षं रामं निशाचरविनाशकरं नमामि श्रीरामचन्द्र करुणाकर राघवेन्द्र राजेन्द्रचन्द्र रघुवंशसमुद्रचन्द्र सुग्रीवनेत्रयुगलोत्फलपूर्णचन्द्र सीतामनः कुमुदचन्द्र नमो नमस्ते
सीतामनोमानसराजहंस संसारसन्तापहरक्षमावान् श्रीरामदैत्यान्तकशान्तरूप श्रीतारकब्रह्म नमो नमस्ते। विष्णो राघव वासुदेव नृगरे देवौकचूडामणे संसारार्णवकण्ठरारक हरे कृष्णाय तुभ्यं नमः। शुग्रीवादिसमस्तवानरवरैः संसेव्यमानं सता विश्वामित्रपराशरादिमुनिभिः संस्तूयमानं भजे। रामं चन्तनशीतलं क्षितिसुता मोहाकरं श्रीकरं वैदेही नयनारविन्दमिहिरं सम्पूर्णचन्द्राननं राजानां करुणासमेतनयनो सीतामनोनन्दनं सीतादर्पणचारुचन्द्रललितं वन्दे सदा राघवम्। जानाति राम तव नाम रुचिं महेशः जानाति गौतमसते चरणप्रभावं जानाति धोर्बलपराक्रममीशचापः जानात्यमोहपडुपाणकतिं पयोधिः। माता रामो मत्पिता रामचन्द्रः भ्राता रामो मत्सखा राघवेशक सर्वस्वं मे रामचन्द्रो दयाळुः नान्यं दैवं नैव जाने न जाने। विमलकमलनेत्रं विस्फुरन्नीलगात्रं तपनकुलपवित्रं दानवत्वां तवित्रं भुवनसुभचरित्रं भूमिपुत्रे कळत्रं दशरथवरपुत्रं नौमि रामाख्यमित्रं। मार्गे मार्गे साकीनां रत्नवेदी वेद्यां वेद्यां किन्नरी भृन्तगीतं गीते गीते मञ्जुलालापगोष्ठी गोष्ठ्यां गोष्ठ्यां त्वत्कथा रामचन्द्र। वृक्षे वृक्षे वीक्षिताः पक्षिसङ्गाः सङ्गे सङ्गे मञ्जुलामोदवाक्यं वाक्ये वाक्ये मञ्जुलालापगोष्ठी गोष्ठ्यां गोष्ठ्यां त्वत्कथा रामचन्द्र। दुरिततिमिरचन्द्रः दुष्टकञ्जातचन्द्रः सुरकुवलयचन्द्रः सूर्यवंशाब्धिचन्द्रः स्वजननिवह चन्द्रः शत्रुराजेव चन्द्रः प्रणतकुमुदचन्द्रः पातु मां रामचन्द्रः। कल्याणदं कौशिकयज्ञपालं कलानिधिं काञ्चनशैलतीरं कञ्चादनेत्रं करुणासमुद्रं काकुस्तरामं कलयामि सिद्धे। राजीवायतलोचनं रघुवरं नीलोत्पलश्यामलं मन्दाराञ्चितमण्डभे सुललिते सौवर्णके पुष्पके आस्थाने नवरत्नराजिकच्चिते सिंहासने संस्थितं सीतालक्ष्मणलोकपालसहितं वन्दे मुनीन्द्रास्पदम्। ध्याये रामं सुधांसुं नतसकलभवारण्यतापप्रकारं श्यामं शान्तं सुरेन्द्रं सुरमुनिविनुतं कोटिसूर्यप्रकाशं सीतासौमिद्रिसेव्यं सुरनरसुकमं दिव्यसिंहासनस्थं सायाह्ने रामचन्द्रं स्मितरुचिरमुखं सर्वदा मे प्रसन्नम्। इन्द्रनीलमणिसन्निपदेहं वन्दनीयमसकृन्मुनिबृन्दैः लम्बमानतुलसीवनमालं चिन्तयामि सततं रघुवीरं। सम्पूर्णचन्द्रवदनं सरसीरुहाक्षं
माणिक्यकुण्डलधरं मकुटाभिरामं साम्बेयगौरवसनं सरसापहस्तं श्रीरामचन्द्रमनिशं मनसा स्मरामि। मातुः पार्श्वे चरन्तं मणिमयशयने मञ्जुलभूषाञ्चिताङ्कं मन्तं मल्तं पिबन्तं मुकुलितनयनं स्तन्यमन्यस्तनाग्रम् अङ्गुल्यक्रैः स्पृशन्तं सुखपरवशया सस्मितालिङ्गिताङ्गम् गाढं गाढं जनन्या कलयतु हृदयं मामकं रामबालम्। रामाभिरामं नयनाभिरामं वाचाभिरामं वदनाभिरामं सर्वाभिरामं च सदाभिरामं वन्दे सदा दाशरथिं च रामम्। रासब्धोच्चारमात्रेण मुखन्निर्यादिपादकाः पुनः प्रवेशपेत्या च मकारस्तु कवाटवत् अनर्कमाणिक्यविराजमान श्रीपादुकालङ्कृतशोभनाभ्याम् अशेषबृन्दारकवन्दिताभ्यां नमो नमो रामपदाम्बुजाभ्याम्। चलत्कनककुण्डलोल्लसितदिव्यकण्ठस्थलं चराचरजगन्मयं चरणपद्मगङ्गाश्रयं चतुर्विधफलप्रदं चरमपीडमध्यस्थितं चिदं समखिलास्पदं दशरथात्मजं चिन्तये। सनन्तनमुनिप्रियं सकलवर्णवेदात्मकं समस्तनिगमागम स्फुरिततत्त्वसिंहासनम् सहस्रनयनाब्जजात्यमरबृन्दसंसेवितं समष्टिपुरवल्लभं दशरथात्मजं चिन्तये। जाग्रत्स्वप्नसुषुप्ते कालविलसत्तत्त्वात्मचिन्मात्रकं चैतन्यात्मकमादिपापरहितं भौम्यादितन्मात्रकं साम्भव्यादिसमस्तयोगकुलकं सांख्यादितत्त्वात्परं शब्दावाच्यमहं नमामि सततं व्युत्पत्तिनाशात्परम्। इक्ष्वाकुवंशार्णवजातरत्नं सीताङ्कना यौवनभाग्यरत्नं वैकुण्ठरत्नं मम भाग्यरत्नं श्रीरामरत्नं शिरसा नमामि। इक्ष्वाकुनन्दनं सुग्रीवभूजितं त्रैलोक्यरक्षकं सत्यसन्धं सदा राघवं रघुपतिं राजीवलोचनं रामचन्द्रं भजे राघवेशं भजे। भक्तप्रियं भक्तसमाधिगम्यं सिन्ताहरं सिन्तितकामधेनुं सूर्येन्दुकोटिद्युतिभास्वरन्तं रामं भजे राघव रामचन्द्रम्। श्रीरामं जनकक्षिदीश्वरसुता वक्त्राम्बुजाहारिणं श्रीमद्भानुकुलाप्तिकौस्तुभमणिं श्रीरत्नवक्षस्थलं श्रीगण्डात्यमरौकरत्नमकुट अलङ्कारपादाम्बुजं श्रीवत्सोज्ज्वलमिन्दिरनीलसदृशं श्रीरामचन्द्रं भजे। रामचन्द्रसरिताकथामृतं लक्ष्मणाग्रजगुणानुकीर्तनं राघवेश तव पादसेवनं सम्भवन्तु मम जन्म जन्मनि। अज्ञानसम्भव भवाम्बुधिपाटपाग्निः अव्यक्ततत्त्वनिगरप्रणवादिरूढः सीतासमेतमनुजेन हृदत्तर्याणे
प्राणप्रयाणसमये मम सन्निधत्ते रामो मत्कुलदैवतं सकरुणं रामं भजे सादरं रामेणाखिल घोरपापनिहते रामाय तस्मै नमः रामान्नास्ति जगत्त्रयैकसुलभो रामस्य दासोऽस्म्यहं रामे प्रीतिरतीव मे कुलगुरो श्रीराम रक्षस्व माम् वैदेही सहितं सुरद्रुमतले हैमे महामण्डपे मध्ये पुष्पकमासने मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयते प्रभञ्जनसुते तत्त्वं मुनिभ्यः परं व्याख्यान्तं परतादिभिः परिवृतं रामं भजे श्यामळम् वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्रासुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वदलयोः वायुवादिकोणेष्वपि सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरुचिं रामं भजे श्यामळम् केयूराङ्गदकङ्गणैर्मणिकणैः वैरोसमानं सदा रागापर्वणि चन्द्रकोटिसदृशं छत्रेण वैराजितं हेमस्तम्भसहस्रषोडशयुते मध्ये महामण्डपे देवे सम्परितादिभिः परिवृतं रामं भजे श्यामळम् साकेते सरतिन्दुकुन्दतवळे सौखे महामण्डपे पर्यस्ताकरुदोपदोमपटले कर्पूरदीपोज्ज्वले सुग्रीवाङ्गदवायुपुत्रसहितं सौमित्रिणा सेवितं लीलामानुषविग्रहं रघुपतिं रामं भजे श्यामळम् शान्तं शारदचन्द्रकोटिसदृशं चन्द्राभिरामाननं चन्द्रार्काग्निविकासिकुण्डलधरं चन्द्रावदं सस्तुतं वीणापुस्तकसाक्षसूत्रविलसत् व्याख्यानमुद्राकरं देवे सम्परदादिभिः परिवृतं रामं भजे श्यामळम् रामं राक्षसमर्दनं रघुपतिं सक्रारिविध्वंसिनं सुग्रीवेप्सितराज्यतं सुरपथेः पुत्रान्तकं सार्गिणं भक्तानामभयप्रदं भयकरं पापौखविध्वंसिनं सीतासेवितपादपद्मयुगलं रामं भजे श्यामळम् गन्धर्पायुधकोटिकोटितुलितं कालाम्बुदश्यामळं कम्बुग्रीवमुदारकौस्तुभधरं कर्णावदं सोद्बलं कस्तूरीतिलकोज्ज्वलं स्मितमुखं चिन्मुद्रयालङ्कृतं सीतालक्ष्मणवायुपुत्रसहितं सिंहासनस्थं भजे साकेते नवरत्नपङ्क्तिखचिते चिरित्रध्वजालङ्कृते वासे स्वर्णमये धलाष्टललिते पद्मे विमानोत्तमे आसीनं भरदादिशोधरजनैः शाकामृगैः किन्नरैः दिग्बालैर्मुनिपुङ्गवैर्नृपकणैः संसेव्यमानं भजे कस्तूरीकनसारकुङ्कुमलसच श्रीचन्दनालङ्कृतं कन्दर्पाधिकसुन्दरं घननिपं काकुत्स्थवं सध्वजं
कल्याणाम्भरवेष्टितं कमलया युक्तं कलावल्लभं कल्याणाचलकार्मुकप्रियसखं कल्याणरामं भजे मुक्तेर्मूलं मुनिवरहृदा नन्दकन्दं मुकुन्दं कूटस्थाख्यं सकलवरदं सर्वचैतन्यरूपं नादातीतं कमलनिलयं नादनादान्ततत्त्वं नादातीतं प्रकृतिरहितं रामचन्द्रं भजेऽहं ताराकारं निखिलनिलयं तत्त्वमस्यादिलक्ष्यं सप्तावाक्यं त्रिगुणरहितं व्योममङ्गुष्टमात्रं निर्वाणाख्यं सगुणमगुण व्योमरत्रान्तरस्थं सौषोम्नान्धः प्रणवसहितं रामचन्द्रं भजेऽहं निजानन्दाकारं निगमधुरकाराधितपदं परब्रह्मानन्दं परमपदकं पापहरणं कृपाभारावारं परमपुरुषं पद्मनिलयं भजे रामं श्यामं प्रकृतिरहितं निर्गुणमहं साकेते नगरे समस्तमहिमाधारे जगन्मोहने रत्नस्तम्भसहस्रमण्डप महासिंहासने साम्बुजे विश्वामित्रवसिष्ठगौतमसुख व्यासादिभिर्मौलिभिः ध्येयं लक्ष्मणलोकपालसहितं सीतासमेतं भजे रामं श्यामाभिरामं रविशशिनयनं कोटिसूर्यप्रकाशं दिव्यं दिव्यास्त्रपाणिं सरमुखसरधिं चारुकोदण्डहस्तं कालं कालाग्निरुद्रं रिपुकुलदहनं विघ्नविच्छेददक्षं भीमं भीमाट्टहासं सकलभयहरं रामचन्द्रं भजेऽहं श्रीरामं भुवनैकसुन्दरतनुं धारधरश्यामलं राजीवायतलोचनं रघुवरं राकेन्दुबिम्बाननं कोदण्डादिनिजायुधाश्रितभुजैः भ्रान्तं विदेहात्मजा धीसं भक्तजनावनं रघुवरं श्रीरामचन्द्रं भजे श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभलसत् पीताम्बरालङ्कृतं नानारत्नविराजमानमकुटं नीलाम्बुदश्यामलं कस्तूरीघनसारचर्चिततनुं मन्दारमालाधरं कन्दर्पायुधसुन्दरं रघुपतिं सीतासमेतं भजे सदानन्ददेवे सहस्रारपद्मे कलच्चन्द्रपीयूषधारामृतान्ते स्थितं राममूर्तिं निषेवे निषेवे न्यदैवं न सेवे न सेवे न सेवे सुधाभासि तद्वीभमध्ये विमाने सुभर्वाले वृक्षोज्ज्वले शेषतल्पे निषन्नं रमाङ्गं निषेवे निषेवे न्यदैवं न सेवे न सेवे न सेवे चिदं संसमानन्दमानन्दगन्धं सुषुम्नाख्यरत्रान्तराळे च हंसं सचक्रं ससङ्गं सबीदाम्बराङ्गं परञ्चान्यदैवं न जाने न जाने चतुर्वेडकूडोल्लसत्कारणाख्यं स्फुरद्दिव्यवैमानिके भोगितल्पे परन्दाममूर्तिं निषण्णं निषेवे निषेवेऽन्यदैवं न सेवे न सेवे सिंहासनस्थं सुरसेवितव्यं
रत्नाङ्गितालङ्कृतपादपद्मं सीतासमेतं शशिसूर्यनेत्रं रामं भजे राघव रामचन्द्रं रामं पुराणपुरुषं रमणीयवेषं राजाधिराजमकुटार्चितपादपीठं सीतापतिं सुनयनं जगते गवीरं श्रीरामचन्द्रमनिशं कलयामि चित्ते परानन्दवस्तुस्वरूपाधिसाक्षिं परब्रह्मकम्यं परञ्ज्योतिमूर्तिं पराशक्तिमित्राप्रियाराधिताङ्घ्रिं परन्तामरूपं भजे रामचन्द्रं मन्दस्मितं कुण्डलकण्ठभागं पीताम्बरं भूषणभूषिताङ्गं नीलोत्पलाङ्गं भुवनैकमित्रं रामं भजे राघव रामचन्द्रम् अचिन्त्यमव्यक्तमनन्तरूपम् अद्वैतमानन्दमनादिगम्यं पुण्यस्वरूपं पुरुषोत्तमाख्यं रामं भजे राघव रामचन्द्रम् पद्मासनस्थं सुरसेवितव्यं पद्मालयानन्दकटाक्षवीक्ष्यं गन्धर्वविद्याधरकीयमानं रामं भजे राघव रामचन्द्रम् अनन्तकीर्तिं वरदं प्रसन्नं पद्मासनं सेवगपारिजातं राजाधिराजं रघुवीरकेतुं रामं भजे राघव रामचन्द्रम् सुग्रीवमित्रं सुजनानुरूपं लङ्काहरं राक्षसवंशनाशं वेदाश्रयाङ्कं विपुलायताक्षं रामं भजे राघव रामचन्द्रम् सकृत्प्रणतरक्षायां साक्षी यस्य विभीषणः साबराधप्रतीकारः स श्रीरामो गतिर्ममां फलमूलासिनौ दान्तौ तापसौ धर्मचारिणौ रक्षकुलविहन्तारौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ क्षीरकृष्णाजिनाम्बरौ कौसल्यानयनेन्दुं दशरथमुखारविन्दमार्ताण्डं सीतामानसहंसं रामं राजीवलोचनं वन्दे भर्जनं भवबीजानां मार्जनं सुखसम्पदां तर्जनं यमतूदानां राम रामेति कीर्तनं न जाने जानकी जाने रामध्वन्नाम वैभवं सर्वेशो भगवान् शम्भुः वाल्मीकिर्वेत्ति वानवाम् करदलधृतचापं कालमेघस्वरूपं सरसिजदलनेत्रं चारुहासं सुगात्रं विचिनुतवनवासं विक्रमोदक्रवेशं प्रणमत रघुनाथं जानकी प्राणनाथम् विद्युत्स्फुरन्मकरकुण्डलदीप्तचारु कण्ठस्थलं मणिकिरीटविराजमानं पीताम्बरं जलदनीलमुदारकान्तिं श्रीरामचन्द्रमनिशं कलयामि चित्ते रत्नोल्लज्ज्वालितकुण्डलगण्डभागं कस्तूरिकातिलकशोभितबालभागं कर्णान्ददीर्घनयनं करुणाकटाक्षं श्रीरामचन्द्रमुखमात्मनि सन्निधत्तं वैदेही सहितं च लक्ष्मणयुतं कैकेयीपुत्रान्वितं सुग्रीवं च विभीषणानिलसुतौ नीलं नलं साङ्कतं
विश्वामित्रवसिष्ठगौतम भरद्वाजादिकान् मानयन् रामो मारुतिसेवितः स्मरतु मां साम्राज्यसिंहासने सकलगुणनिधानं योगिभिस्तूयमानं भजितसुरविमानं रक्षितेन्द्रादिमानं महितवृषभयानं सीतया शोभमानं स्मरतु हृदयभानुं ब्रह्मरामाभिरामं त्रिदशकुमुदचन्द्रो दानवाम्भोदचन्द्रो दुरिदतिमिरचन्द्रो योगिनां ज्ञानचन्द्रः प्रणदनयनचन्द्रो मैथिलीनेत्रचन्द्रो दशमुखरिपुचन्द्रः पातु मां रामचन्द्रः यन्नामैव सहस्रनामसदृशं यन्नाम वेदैः समं यन्नामाङ्कितवाक्यमासुरबल स्त्रीगर्भविच्छेदनं यन्नामस्वभचार्यभेदरहितं मुक्तिप्रधानोज्ज्वलं तन्नामा रघुनाम राम रमणं श्रीरामनामामृतम् राजीवनेत्र रघुपुङ्गव रामभद्र राकेन्दुबिम्बसदृशासन नीलगात्र रामाभिराम रघुवंशसमुद्भवत्वं श्रीरामचन्द्र मम देहि करावलम्बम् माणिक्यमञ्जीरपदारविन्दं रामार्कसम्भुल्लमुखारविन्दं भक्ताभयप्राभिकरारविन्दां देवीं भजे राघववल्लभान्ताम् जयतु विजयकारी जानकी मोदकारी तपनकुलविहारी दण्डकारण्यचारी दशवदनकुटारी दैत्यविच्छेदकारी मणिमकुटकधारी चण्डकोदण्डधारी रामः पिता रघव एव माता रामः सुबन्धुश्च सखा हितश्च रामो गुरुर्मे परमं च दैवं रामं विना नान्यमहं स्मरामि। श्रीराम मे त्वं हि पिता च माता श्रीराम मे त्वं हि सुहृच्च बन्धुः श्रीराम मे त्वं हि कुरुश्च कोष्ठे श्रीराम मे त्वं हि समस्तमेव। रामचन्द्रचरितामृतपानं सोमपानसदकोटिसमानं सोमपादसदकोटिभिरीयाः जन्मनैति रघुनायकनाम्ना राम राम दयासिन्धः रावणारे जगत्पते त्वत्पादकमलासक्तिः भवेज्जन्मनि जन्मनि श्रीरामचन्द्रेति दयाबरेति भक्तप्रियेति भवबन्धनमोचनेति नातेति नागशयनेति सदास्तु वन्दं मां पाहि भीतमनिशं कृपणं कृपालो अयोध्यानाथराजेन्द्र सीताकान्तजगत्पते श्रीरामपुण्डरीकाक्ष रामचन्द्र नमोऽस्तु ते। हे राम हे रमण हे जगदेकवीर हे नाद हे रघुपते करुणालवाल हे जानकी रमण हे जगदेकबन्धो मां पाहि दीनमनिशं कृपणं कृतघ्नं जानाति राम तव तत्त्वगतिं हनुमान् जानाति राम तव सख्यगतिं कपीसः जानाति राम तव युद्धगतिं तस्य जानाति राम धनदानुजयेव सत्यं सेव्यं श्रीराममन्त्रं श्रवणसुभगरं श्रेष्ठजुन्यानि मन्त्रं स्तव्यं श्रीराममन्त्रं नरकदुरितदुर्वारनिर्घातमन्त्रं
भव्यं श्रीराममन्त्रं भजतु भजतु संसारनिस्तारमन्त्रं दिव्यं श्रीराममन्त्रं दिवि भुवि विलसन्मोक्षरक्षैकमन्त्रं निखिलनिलयमन्त्रं नित्यतत्वाख्यमन्त्रं भवकुलहरमन्त्रं भूमिजाप्राणमन्त्रं भवनजनुतमन्त्रं पार्वती मोक्षमन्त्रं पशुपतिनिजमन्त्रं पातु मां राममन्त्रं प्रणवनिलयमन्त्रं प्राणनिर्वाणमन्त्रं प्रकृतिपुरुषमन्त्रं ब्रह्मरुद्रेन्द्रमन्त्रं प्रकटदुरितराग द्वेषनिर्नाशमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रम् दशरथसुतमन्त्रं दैत्यसंहारमन्त्रं विभूतविनुतमन्त्रं विश्वविख्यातमन्त्रं मुनिगणनुतमन्त्रं मुक्तिमार्गैकमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं संसारसागरभयाबहविश्वमन्त्रं साक्षान्मुमुक्षुजनसेवितसिद्धमन्त्रं सारङ्गहस्तमुखहस्तनिवासमन्त्रं कैवल्यमन्त्रमनिशं भज राममन्त्रं जयतु जयतु मन्त्रं जन्मचापल्यमन्त्रं जननमरणभेद क्लेशविच्छेदमन्त्रं सकलनिगममन्त्रं सर्वशास्त्रैकमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं जगति विशतमन्त्रं जानकी प्राणमन्त्रं विभूतविनुतमन्त्रं विश्वविख्यातमन्त्रं दशरथसुतमन्त्रं दैत्यसंहारमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं ब्रह्मादियोगिमुनिभूजितसिद्धमन्त्रं दारिद्र्यदुःखभवरोगविनाशमन्त्रं संसारसागरसमुद्धरणैकमन्त्रं वन्दे महाभयकरं रघुराममन्त्रं सदृच्छेदैकमन्त्रं सरसमुपनिषद्वाक्यसम्भोज्यमन्त्रं संसारोद्धारमन्त्रं समुचितसमये सङ्गनिर्याणमन्त्रं सर्वैश्वर्यकमन्त्रं व्यसनभुजगसन्तष्टसन्त्राणमन्त्रं जिह्वे श्रीराममन्त्रं जप जप सबलं जन्मचापल्यमन्त्रं नित्यं श्रीराममन्त्रं निरुपममधिगं नेदिशून्यानमन्त्रं सत्यं श्रीराममन्त्रं सदमलहृदये सर्वतारोग्यमन्त्रं स्तुत्यं श्रीराममन्त्रं सुललितसुमनः सौख्यसौभाग्यमन्त्रं पठ्यं श्रीराममन्त्रं भवनजवरतं पातु मां राममन्त्रं व्यामोहप्रशमौषधं मुनिमनो वृद्धिप्रवृत्तयौषधं दैत्योन्मूलकरौषधं भवभय प्रध्वंसनैकौषधं भक्तानन्दकरौषधं त्रिभुवने सञ्जीवनैकौषधं श्रेयप्राप्तिकरौषधं पिब मनः श्रीरामनामौषधं सकलभुवनरत्नं सर्वशास्त्रार्थरत्नं समरविजयरत्नं सच्चिदानन्दरत्नं दशमुखहररत्नं दानवारादिरत्नं रघुकुलनृपरत्नं पातु मां रामरत्नं सकलभुवनरत्नं सच्चिदानन्दरत्नं सकलहृदयरत्नं सूर्यबिम्बान्तरत्नं विमलसुकृतरत्नं वेदवेदान्तरत्नं पुरहरजपरत्नं पातु मां रामरत्नं निगमशिखररत्नं
निर्मलानन्दरत्नं निरुपमगुणरत्नं नादनादान्तरत्नं दशरथकुलरत्नं द्वादशान्तस्तरत्नं पशुपतिजपरत्नं पातु मां रामरत्नं सदमखसुतरत्नं षोडशान्तस्तरत्नं मुनिजनजपरत्नं मुख्यवैकुण्ठरत्नं निरुपमगुणरत्नं नीरजान्धस्तरत्नं परमपदविरत्नं पातु मां रामरत्नं सकलसुकृतरत्नं सत्यवाक्यार्थरत्नं समधमगुणरत्नं शाश्वतानन्दरत्नं प्रणयनिलयरत्नं प्रस्फुटद्योतिरत्नं परमपदविरत्नं पातु मां रामरत्नं निगमशिखररत्नं नित्यमासास्यरत्नं जननुततृपरत्नं जानकीरूपरत्नं भुवनवलयरत्नं भूभुजामेकरत्नं रघुकुलवररत्नं पातु मां रामरत्नं विशालनेत्रं परिपूर्णगात्रं सीताकळत्रं सुरवैरिजैत्रं कारुण्यपात्रं जगतः पवित्रं श्रीरामरत्नं प्रणतोऽस्मि नित्यं। हे गोपालक हे दयाजलनिधे हे सद्गुणाम्भोनिधे हे दैत्यान्तक हे विभीषण दयापरीण हे भूपते हे वैदेहसुधा मनोजविहृते हे कोटिमाराकृते हे नव्याम्बुजनेत्रपालय परं जानामि न त्वां विना यस्य किञ्चिदपि नो हरणीयं कर्म किञ्चिदपि नो चरणीयं रामनाम सदा स्मरणीयं लीलया भवजलं तरणीयं दशरथसीतमीशं दण्डकारण्यवासं सतमकमणिनीलं जानकी प्राणलोलं सकलभुवनमोहं जन्नुदाम्भोददेहं बहुलनुदसमुद्रं भावये रामभद्रं विशालनेत्रं परिपूर्णगात्रं सीताकळत्रं सुरवैरिजैत्रं जगत्पवित्रं परमात्मतन्त्रं श्रीरामचन्द्रं प्रणमामि चित्ते। जय जय रघुराम श्रीमुखाम्भोजभानो जय जय रघुवीर श्रीमदाम्भोजनेत्र जय जय रघुनाथ श्रीकराभ्यर्चिताङ्घ्रि जय जय रघुवर्य श्रीसकारुण्यसिन्धो। मन्दारमूले मणिपीडसंस्थं सुधाप्लुतं दिव्यविराट्स्वरूपं सबिन्दुनादान्तकलान्ततुर्य मूर्तिं भजेऽहं रघुवंशरत्नं नादं नादविनीलचित्तभवनं नादान्ततत्त्वप्रियं नामाकारविवर्जितं नवगण श्यामाङ्गनादप्रियं नादाम्भोजमरन्दमत्तविलसत् भृङ्गं मदान्तस्थितं नादान्तध्रुवमण्डलाब्जरुचिरं रामं भजे तारकं नानाभूतहृदब्जपद्मनिलयं नामोज्ज्वलाभूषणं नामस्तोत्रपवित्रितत्रिभुवनं नारायणाष्टाक्षरं नादान्तेन्दुकळत्सुधाप्लुतदनुं नानात्मचिन्मात्रकं नानाकोटियुकान्तभानुसदृशं रामं भजे तारकं वेद्यं वेदगुरुं विरिञ्चि जनकं वेदान्तमूर्तिं स्फुरत् वेदं वेदकलापमूलमहिमा धारान्तगन्धाङ्कुरं वेदशृङ्खसमानशेषशयनं वेदान्त
वेद्यात्मकं वेदाराधितपादपङ्कजमहं रामं भजे तारकं मज्जीवं मदनुग्रहं मददीपं मद्भावनं मत्सुखं मत्तादं मम सद्गुरुं मम वरं मोहान्तविच्छेदनं मत्पुण्यं मदनेकबान्धवजनं मज्जीवनं मन्निधिं मत्सिद्धिं मम सर्वकर्मसुकृतं रामं भजे तारकं नित्यं नीरजलोचनं निरुपमं नीवारसुकोपमं निर्भेदानुभवं निरन्तरगुणं नीलाङ्गरागोज्ज्वलं निष्पापं निगमागमार्चितपदं नित्यात्मकं निर्मलं निष्पुण्यं निखिलं निरञ्जनपदं रामं भजे तारकं ध्याये त्वां हृदयाम्बुजे रघुपतिं विज्ञानदीपाङ्कुरं हंसो हंसपरम्परातिमहिमा धारं जगन्मोहनं हस्ताम्भोजगताब्जसक्रमतुलं पीताम्बरं कौस्तुभं श्रीवत्सं पुरुषोत्तमं मणिनिभं रामं भजे तारकं सत्यज्ञानमनन्दमच्युतमजं चाव्याकृतं तत्परं कूटस्थातिसमस्तसाक्षिमनकं साक्षात् विराट् तत्त्वतं वेद्यं विश्वमयं स्वलीनभुवन स्वराज्यसौख्यप्रदं पूर्णं पूर्णतरं पुराणपुरुषं रामं भजे तारकं रामं राक्षसवंशनाशनकरं राकेन्तुबिम्बाननं रक्षोरिं रघुवंशवर्धनकरं रक्ताधरं राघवं राधायात्मनिवासिनं रविनिभं रम्यं रमानायकं रन्ध्रान्तर्गतशेषसायिनमहं रामं भजे तारकम् ओदप्रोदसमस्तवस्तुनिचयम् ओङ्कारबीजाक्षरम् ओङ्कारप्रकृतिं षडक्षरहितम् ओङ्कारकन्दाङ्कुरम् ओङ्कारस्फुटभूर्भुवः सुपरितम् वोकत्रयाराधितम् ओङ्कारोज्ज्वलसिंहपीठनिलयं रामं भजे तारकम् साकेते नखरे समस्तसुखदे हर्म्येऽब्जकोटिद्युते नक्षत्रग्रहपङ्क्तिलग्नशिखरे सान्तर्यपङ्केरुहे वाल्मीकाद्रिपराशरातिमुनिभिः संसेव्यमानं स्थितं सीतालङ्कृतवामभागमनिशं रामं भजे तारकम् वैकुण्ठे नगरे सुरद्रुमतले चानन्दवप्रान्तरे नानारत्नविनिर्मितस्फुटपटु प्राकारसंसेविते सौधेन्दुफलशेषतल्पललिते नीलोत्पलच्छादिते पर्यङ्के शयनं रमादिसहितं रामं भजे तारकम् वन्दे राममनादिपुरुषमजं वन्दे रमानायकं वन्दे हारिकिरीटकुण्डलधरं वन्दे सुनीलद्युतिं वन्दे चापकलम्बकोज्ज्वलकरं वन्दे जगन्मङ्गलं वन्दे पङ्क्तिरतात्मजं मम गुरुं वन्दे सदा राघवम् वन्दे सौनकगौतमात्यभिनुतं वन्दे घनश्यामलं वन्दे तारकपीठमध्यनिलयं वन्दे जगन्नायकं वन्दे भक्तजनौकदेविवटपं वन्दे धनुर्वल्लभम्
वन्दे तत्त्वमसीदि वाक्यजनकं वन्दे सदा राघवं वन्दे सूर्यशशाङ्कलोचनयुगं वन्दे जगत्पावनं वन्दे पत्रसहस्रपद्मनिलयं वन्दे पुरारिप्रियं वन्दे राक्षसवंशनाशनकरं वन्दे सुधाशीतलं वन्दे देवकवीन्द्रकोटिविनुतं वन्दे सदा राघवं वन्दे सागरगर्वपङ्गविसिकं वन्दे जगज्जीवनं वन्दे कौशिकयाकरक्षणकरं वन्दे गुरूणां गुरुं वन्दे पाणसरासनोज्ज्वलकरं वन्दे जटावल्कलं वन्दे लक्ष्मणभूमिजान्वितमहं वन्दे सदा राघवं वन्दे पाण्डरपुण्डरीकनयनं वन्देऽब्जबिम्बाननं वन्दे कम्बुगलं कराब्जयुगलं वन्दे ललाटोज्ज्वलं वन्दे पीददुकूलमम्बुदनिभं वन्दे जगन्मोहनं वन्दे कारणमानुषोज्ज्वलतनुं वन्दे सदा राघवं वन्दे नीलसरोजकोमलरुचिं वन्दे जगद्वन्दितं वन्दे सूर्यकुलाब्धिकौस्तुभमणिं वन्दे सुराराधितं वन्दे पातकपञ्चकप्रकरणं वन्दे जगत्कारणं वन्दे विंशतिपञ्चतत्त्वरहितं वन्दे सदा राघवं वन्दे साधकवर्गकल्पकतरुं वन्दे त्रिमूर्त्यात्मकं वन्दे नादळयान्तरस्थलकथं वन्दे त्रिवर्गात्मकं वन्दे राघविनीनचित्तसुलभं वन्दे सभानायकं वन्दे पूर्णदयामृतार्णवमहं वन्दे सदा राघवं वन्दे सात्विकतत्त्वमुद्रिततनुं वन्दे सुधातायकं वन्दे चारुचतुर्भुजं मणिनिभं वन्दे षडब्जस्थितं वन्दे ब्रह्मभिपीलिकादिनिलयं वन्दे विराट्विग्रहं वन्दे पन्नगतल्पसायिनमहं वन्दे सदा राघवं सिंहासनस्थं मुनिसिद्धसेव्यं रक्तोत्पलालङ्कृतपादपद्मं सीतासमेतं शशिसूर्यनेत्रं रामं भजे राघव रामचन्द्रं श्रीरामभद्रार्चितसद्गुरूणां पादारविन्दं भजतां नराणाम् आरोग्यमैश्वर्यमनन्तकीर्तिः अन्ते च विष्णोः पदमस्ति सत्यं दशरथवरपुत्रं जानकी सत्कळत्रं दशमुखहरदक्षं पद्मभद्रायदाक्षं करधृतशरचापं चारुमुक्ताकलापं रघुकुलनृवरेण्यं राममीडे शरण्यं दशमुखगजसिंहं दैत्यगर्वादिरंहं कदनभयदहस्तं तारकब्रह्मशस्तं मणिखचितकिरीटं मञ्जुलालापवाटं दशरथकुलचन्द्रं रामचन्द्रं भजेऽहं रामं रक्तसरोरुहाक्षममलं लङ्कादिनानान्तकं कौसल्यानयनोत्सुकं रघुवरं नागेन्द्रतल्पस्थितं वैदेहीकुचकुम्भकुङ्कुमरज अलङ्कारहारं हरिं
मायामानुषविग्रहं रघुपतिं सीतासमेतं भजे रामं राक्षसमर्दनं रघुवरं दैतेयविध्वंसिनं सुग्रीवेप्सितराज्यदं सुरपतेः भीत्यन्तकं सार्गिणं भक्तानामभयप्रदं भयहरं पापौघविध्वंसिनं सामीरिस्तुतपादपद्मयुगलं सीतासमेतं भजे यत्पादाम्बुजरेणुना मुनिसती मुक्तिं गदायन्महः पुण्यं पादगनासनं त्रिजगता भादिस्मृतं भावनं स्मृत्वा राघवमप्रमेयममलं पूर्णेन्दुमन्दस्मितं तं रामं सरसीरुगाक्षममलं सीतासमेतं भजे वैदेहीकुचमण्डलाग्रविलसन् माणिक्यहंस्ताम्बुजं छञ्चत्कङ्कणहारनूपुरलसत् केयूरहारान्वितं दिव्यश्रीमणिकुण्डलोज्ज्वलमखा भूषासहस्रान्वितं वीरश्रीरघुपुङ्गवं गुणनिधिं सीतासमेतं भजे वैदेहीकुचमण्डलोपरिलसत् माणिक्यहारावली मध्यस्थं नवनीतकोमलरुचिं नीलोत्पलश्यामलं कन्दर्पायुधकोटिसुन्दरतनुं पूर्णेन्दुबिम्बाननं कौसल्याकुलभूषणं रघुपतिं सीतासमेतं भजे देव्यारण्ययतीन्द्रनामनकरे मध्ये महामण्डपे स्वर्णस्तम्भसहस्रषोडशयुते मन्दारमूलाश्रिते नानारत्नविचित्रनिर्मलमखा सिंहासने संस्थितं सीतालक्ष्मणसेवितं रघुपतिं सीतासमेतं भजे कस्तूरीतिलकं कपीन्द्रहरणं कारुण्यवारां निधिं क्षीराम्बोधिसुधामुखाब्जवतुभं कल्याणसम्पन्निधिं कौसल्यानयनोत्सुकं कविवरत्राणं महाभौरुषं कौमारप्रियमर्ककोटिसदृशं सीतासमेतं भजे विद्युत्कोटिदिवाकरत्युतिनिभं श्रीकौस्तुभालङ्कृतं योगीन्द्रैः सनकादिभिः परिवृतं कैलासनाथप्रियं मुक्तारत्नकिरीटकुण्डलधरं क्रैवेयहारान्वितं वैदेहीकुचसन्निवासमनिशं सीतासमेतं भजे मेघश्यामलमम्बुजातनयनं विस्तीर्णवक्षस्थलं बाहुद्वन्द्वविराजितं सुवदनं शोणाङ्कृपङ्केरुहं नानारत्नविचित्रभूषणयुतं कोदण्डबाणाङ्कितं त्रैलोक्यप्रतिमानसुन्दरतनुं सीतासमेतं भजे वैदेहीयुतवामभागमतुलं वन्दारुमन्दारकं वन्दे प्रस्तुतकीर्तिवासिततरो छायानुकारिप्रभं वैदेहीकुचकुङ्कुमाङ्कितमहो रस्कं महाभूषणम् वेदान्तैरुपकीयमानमसकृत् सीतासमेतं भजे देवानां हितकारणेन भुवने धृत्वावतारं ध्रुवं रामं कौशिकयज्ञविघ्नतडनं तत्ताटकसंहरम् नित्यं गौतमपत्नीसावतळन श्रीपादरेणुं शुभं शम्भोरुत्कटचापखण्डनमः सत्वं भजे राघवं श्रीरामं नवरत्नकुण्डलधरं श्रीरामरक्षामणिं
श्रीरामं च सहस्रभानुसदृशं श्रीरामचन्द्रोदयं श्रीरामं श्रुतकीर्तिमाकरमकं श्रीराममुक्तिप्रदं श्रीरामं रघुनन्दकं भयहरं श्रीरामचन्द्रं भजे राममिन्दीवरश्यामं राजीवायतलोचनं जाघोषनिर्जिताराधिं जानकीरमणं भजे दीर्घबाहुमरविन्दलोचनं दीनवत्सलमनादरक्षकं दीक्षितं सकललोकरक्षणे दैवतं दशरथात्मजं भजे प्रातः स्मरामि रघुनाथमुखारविन्दं मन्दस्मितं मधुरभाषि वैशालबालं कर्णावलम्बिचलकुण्डलगण्डभागं कर्णान्ददीर्घनयनं नयनाभिरामं प्रातर्भजामि रघुनाथकरारविन्दं रक्षोकणाय भयदं वरदं निजेभ्यः यत्राजसंसदि विभीत्यमगेशशापं सीताकरग्रहणमङ्गलमापसत्यः प्रातर्नमामि रघुनाथपदारविन्दं पद्माङ्गुसातिसुभरेकसुभावहं च योगीन्द्रमानसमधुव्रतसेव्यमानं सापापहं सपदि गौतमधर्मपत्न्याः प्रातर्वदामि वचसा रघुनाथनाम वाग्दोषकारि सकलं कलुषं निहद्रो यत्पार्वती स्वपतिना सह भोक्तुकामा प्रीत्या सहस्रहरिनाम समं जजाप प्रातःश्रये श्रुतिनुतं रघुनाथमूर्तिं नीलाम्बुदोत्पलसितेतररत्ननीलाम् आमोक्तमौक्तिकविशेषविभूषणाढ्यां ध्येयां समस्तमुनिभिर्निजभृत्यमुख्यैः रघुकुलवरनाथः जानकी प्राणनाथः पितृवचनविधाता कीसराज्यप्रदाता प्रतिनिशिचरणासः प्राप्तराज्यप्रवेशः विहितभुवनरक्षः पादुपद्मायताक्षः कुवलयदलनीलः पीतवासास्मितास्यः विविधरुचिनभूषा भूषितो दिव्यमूर्तिः दशरथकुलनाथः जानकी प्राणनाथः निसवतु मम चित्ते सर्वदा रामचन्द्रः जयतु जयतु रामः जानकी वल्लभोऽयं जयतु जयतु रामः चन्द्रचूडार्चिताङ्घ्रिः जयतु जयतु वाणी नाथनाथ परात्मा जयतु जयतु रामः नाथनाथ कृपालुः वदतु वदतु वाणी राम रामेति नित्यं जयतु जयतु सित्तं रामपादारविन्दं नमतु नमतु देहं सन्दतं रामचन्द्रं न भवतु मम पापं जन्म जन्मान्तरेषु आनन्तरूपं वरदं प्रसन्नं सिंहे क्षणं सेवकपारिजातं नीलोत्पलाङ्गं भुवनैकमित्रं रामं भजे राघव रामचन्द्रम् लङ्काविरामं रणरङ्गभीमं राजीवनेत्रं रघुवंशमित्रं कारुण्यमूर्तिं करुणाप्रपूर्तिं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये सुग्रीवमित्रं परमं पवित्रं
सीताकळत्रं नवहेमसूत्रं कारुण्यपात्रं सुदपत्रनेत्रं श्रीरामचन्द्रं शिरसा नमामि। श्रीराघवेति रमणेति रघुत्वहेति रामेति रावणहरेति रमाधवेति साकेतनाथ सुमुखेति सुव्रतेति वाणी सदा वदतु राम हरे हरेति। श्रीरामनामामृतमन्त्रबीजम् सञ्जीवनं चेन्मनसि प्रतिष्ठं हालाहलं वा प्रलयानलं वा मृत्योर्मुखं वा विदतिति करोति। किं योगशास्त्रैः किमशेषविद्या किं यागगङ्गादिविशेषतीर्थैः किं ब्रह्मचर्याश्रमसञ्चरेण भक्तिर्न चेत्ते रघुवंशकीर्त्याम्। इदं शरीरं स्लदसन्ति जर्जरं पदत्यवश्यं परिणामपेशलं किमौषधं पृच्छसि मूढदुर्मते निरामयं रामकथामृतं पिब। हे रामभद्राश्रय हे कृपालो हे भक्तलोकैकचरण्यमूर्ते पुनीहि मां त्वच्चरणारविन्दं जगत्प्रवित्रं शरणं ममास्तु। नीलाप्रदेशे निखिलेश जगन्निवास राजीवनेत्र रमणीय गुणाभिराम श्रीधाम दैत्यकुलमर्दन रामचन्द्र त्वत्पादपद्ममनिशं कलयामि चित्ते। श्रीरामचन्द्र करुणाकर दीनबन्धो सीता समेत भरदाग्रज राघवेश पापार्तिपञ्जन भयाधुरदीनबन्धो पापाम्बुधौ पतितमुद्धर मामनादम्। यल्देवरदळश्यामम् इन्दुकोटिनिभाननं गन्धर्पकोटिलावण्यं वन्देऽहं रघुनन्दनम्। इति श्रीबोधेन्द्रसरस्वतीकृत श्रीरामकर्णामृतं सम्पूर्णम्।